पहली नजर मा होगे तोर ले मया। तो हेलो जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा संगवारी हो। तो संगवारी हो, हमन निकल चुके हैं, अरे सॉरी, चौथिया जाए बर तैयार हो चुके हैं। समझ रहे हो? समझ रहे हो आप? संगवारी हो, बस वीडियो में बने रहो, चौथिया का होथे देखबो। हम मिलथन अभी। तो हेलो जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा। तो संगवारी हो, आज जाथन हमन चौथिया। चौथिया जाथन। प्लेन में चढ़ के हमन गोवा जाथन, 1 गोवा। रुपया नहीं आया भाई, 1 रुपया नहीं है। मजाक के साथ। अतिक गर्मी लागत हे, आप मन गोवा जाओ तो प्लेन में चढ़ के जाना है गोवा डायरेक्ट। काबर की गोवा गाँव के नाम है। तो संगवारी हो, बस हमन कुछ ही समय में निकलने वाला है। तो मत निकलना भैया, तुम निकलो। 1 रुपया नहीं लगा है भाई तुम्हारा। 1 रुपया खर्चा नहीं लगा। गलत कर दिया। 1 रुपया नहीं लगा, चला। गर्मी के मारे फट के फटाका हो गए हमर। नस खा गए। नस खा गए। फट के फटाका हो गए गर्मी के मारे। चले एमडी के पूरा नस खा गए सब झन, हाँ। रोगहा, मुंह मुरस देबे का नीचे माइक ला। तो संगवारी हो, सब झन रेडी हो गए जाए बर, गाड़ी में चघत हे, तीन गाड़ी जात हे चौथिया। तो संगवारी हो, बस वीडियो में बने रहो और वीडियो के मजे लो भाई। तो सब भाई मन दंदिया गे हे पूरा। मौसा, का हो गयो गाड़ी में? अरे। ये देखो ना। तो संगवारी हो, ये डहर बहुत ही खूबसूरत जगह है यार, खूबसूरत नज़ारा है, जितना भी बोलूँ वो सब कम है। तो संगवारी हो, पीछे गाड़ी के वेट करत हन। हाँ, पहला गाड़ी आगे संगवारी हो, ये दूसरा आगे, वो तीसरा। तो संगवारी हो, बस वीडियो में बने रह, वीडियो के मजे। तो संगवारी हो, हमन रास्ता भूल गे रहेन। तो संगवारी हो, बस ये तरफ से जाबो, ये हरे गुरूर। तो संगवारी हो, बस वीडियो में बने रहा और वीडियो के मजा लो। तो संगवारी हो, फाइनली वो गांव पहुंच गए हमन। तो ये हरे स्कूल। तो संगवारी हो, यहाँ सेटअप करे हे। 50-65 किलोमीटर आज बहुत गोड़ हाथ पिरा गए, का बताबो, उहो मारे लगी। हाँ। तो आप मन बताओ सका। अरे। तो हमन आए हन दरगना। हाँ। संगवारी हो, दरगना में दार दरगो कम से कम। मिलथन, वीडियो में बने रहा, मिलथन सर उड़ा रहा, हालत तो खराब हो गया आज। क्या बोलते हैं? दार खाल मिली भी नहीं देखा तो पता नहीं क्या। तो संगवारी हो, ये देखत हो भवन में मंदिर, अब वो तरफ नाश्ता आथे, भाई मन के नाश्ता। चारों मुड़ा। पहली नजर मा होगे तोर ले मया, कहूँ कहूँ। त हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो हमन आ गेन भैया एक झक जे रामायण वाला बाबा हमन ला मिल गए ना बाबा? हाँ, हम मिल गए। त अभी तो थोड़ा अतने में कुछ बोलना चाहत हूँ, अभी रुक जाओ, वो आथे तब बोलूँ। तो देख सकथव संगवारी हो, अभी तक कोनो खाना नहीं खात, काबर जय बुलात नहीं है कोनो, जय बुलाए के बाद ही खिलात। लेकिन ये भाई मन इतना भुखा गए कि जान पूछ, का बताओ तुमन ला, एकदम खाए ला धर ले, भूख सहन नहीं हो सकत ही मस्त से। तो कैसे भाई हो, तुमन ला चौथी आ कैसे लगत यार, बताओ कुछ। अच्छा लगत हे? हाँ, तो हमार ऑडियंस ला का दूँ, बरा दूँ कि का दूँ? का? पूड़ी दूँ, मोतीचूर के लड्डू। वाह, बहुत बढ़िया। तो अपन अपन नाम बता दो यार। अब आपका जी, आपका, आपका। हाँ, बहुत बढ़िया।